एक बै इसा होया, अक एक नौजवान की शादी होगी। शादी होगी तै ब्योंत बड़ा कमजोर था, घर में जगह बहुत कम थी, भीड़ का मामला था। अर आजकल के नौजवान बिना ए ब्याह होए पीण लाग ज्या करें, अर ब्याह होया पाछे तो और ओपरा मन करणा जरूरी है। क्यों? अक भाई नया नया हिसाब किताब हो तो सारी के में डर भय हो दूर हो ज्या। क्यों, सिंगणी का दूध है ना यो, यो सारे भयां नै दूर करे है। इब मार के घूंटी अर झट पहुंच्या घर नै, रात की 11 बजे, कुआड़ तो खुले थे। एक बूढ़ी दादी थी, उसने सोच्या एक कमरा नीचे एक ऊपर। उसकी दादी ने सोच्या, भाई छोरे का ब्याह हो गया, पहले तै तू ऊपर सोया करती, इब तू नीचे सोण लाग ज्या। इब वो सीधा, उसने सोच्या कि दादी ऊपर सो है, तू नीचे सो। इब उसकी दादी भी नीचे, अर वो 11 बजे आया, टिटोले खांदा, हाथ मारया, दादी के लाग गया हाथ। अरे कौण सा सै रे? दादी, मैं सूं। अरे तू कौण सा भाई? के मैं एक के सूं। अच्छा भाई, सो जा, कर ले आराम। दे के आशीर्वाद, अपने सो गया। इब दूसरे दिन दादी ने सोच्या, अक छोरे का मन तो नीचे सोण नै, तू ऊपर सोया कर। दूसरे दिन दादी खाट अटारी में, छोरा नीचे। 11 बजे ओपरा दिमाग करके फिर पहुंच्या। इब ऊपर बिल्कुल विदाउट परमिशन सीधा जाके देखे तो ओळ सोळ में नीचे नहीं बेरा कड़े बाळक सूते हैं, कड़े और के में, सूधा ऊपर जाके ला खाट कै हाथ। कौण सा सै रे? के दादी मैं। अच्छा भाई, सोवेगा? हाँ, सोऊंगा। आधा छो में आया, आधा नहीं। पर न्यू सारी सुण सुणा के नीचे। तीसरे दिन सोच्या दादी ने, अक छोरा तो ऊपर सो, तू नीचे सोया करे। न्यू नो भी मन बदल गया, अक दादी ऊपर सो, तू नीचे सोया करे। बाळकां ताईं कह दिया अपने। इब तीसरे दिन नीचे आते हैं, गड़ागड़ गड़ागड़, और दो माड़ी बूंद फालतू ले रहा था उस दिन। आंदा ए सूधा के में सुड़की सड़की उड़ रही, फै तार के मारी पगां कै। नै बोल्या, अरे कौण सा सै? के बोल्या, दादी मैं सूं। अर बात सुण ले, कदे ऊपर कदे नीचे, कदे ऊपर कदे नीचे, कदे ऊपर कदे नीचे, इस ओळ सोळ में कुआं न कुआं टांगां तुड़वा के मानेंगे।